सगराम दास जी महाराज बड़ी सुंदर लेखनी लिखी है। अरे। कई संत सगराम एक मन ईसर जावे। आवे। अरे मिनख कियो महाराज भळे थूं कांई चावे। अरे भळे कांई चावे आ तो मने बताय। अरे। अरे राम नाम के दिन रात थारो जन्म सफल हो जाए। अरे जन्म सफल हो जाए, बास अमरापुर पावे। अरे। अरे कहे संत सगराम एक मन ईसर आवे। सगराम दास जी कहे संत सगराम हाथ में हीरा आया। आया। अरे पड़ी कोनी पिसाण घाल गोफण में पाया। क्योंकि हीरो तो ओळखे जकने ठा है। हाँ। एक भाई ने लादो हीरो। अरे। उणे देखी भाटो समके हगड़ो। हाँ, ठीक है। ले गयो घरे। अरे। एक दिन, दो दिन, तीन दिन राख्यो। अरे। विचार कियो रे, ओ भाटो आपरे कहूँ काम रो। हाँ। जाऊं बाजार में। अरे। किणी माळी ने परो दूं। देवो। देखो, उणे हो जाई ताकड़ी में तोल जो। अरे। पहला भाटों रा हेर बणावता। हाँ। आपे लिया इणे बदले कोई 4 किला मूळा। अरे। और गयो माळी री गाड़ी माथे। हाँ। के मारे 4 किला मूळा लेणा ने भाटो देणो। देणो। वो के 4 कोनी, भळे 8 किला मूळा ले जा। ले जा। पण देखे भाई भाटो पाछो दूंला कोनी। हाँ। इणे विचार कियो, हूँ 4 किला मांगू। अरे। अन ओ 8 किला दे। हाँ। इणो मतलब भाटे में कांई गुण है। अठे दूं कोनी, आज हालों बाजार में तुमार करों है कतरे रो। अरे। अरे उण हीरे रो मोल चाढ़ते, चाढ़ते, चाढ़ते वो गयो किराणे दुकान में। अरे। अरे डरते, डरते कह्यो। हाँ। के मारे ने 50 किला खोंड लेणी ने भाटो देणो। देणो। दुकानदार के रे 50 किला कोनी, भले कुंटल ले जा। हाँ। पण देखे भाई, भाटो पाछो दूंला कोनी। अरे। इणे विचार कियो रे भाटे में तो भळे कांई गुण है। गुण है। आज दूं कठे कोनी, आज तुमार ईज करों है कतरे रो। अरे। उणो मोल चाढ़ते, चाढ़ते, चाढ़ते और जवरी री दुकान माथे गयो। अरे। हीरो रा पारकू तो जवरी वे। जवरी उणे देखियो, अरे। हीरे ने, अनमोल हीरो। हाँ। अन भाई रे उणियारो देखियो, उणे होमे के इणे कणे पोने पड़ियो। अरे। के रे भाई रे, थारे इणो कहूँ लेणो? हाँ। वो के हेठो, मारे कहूँ लेणो, आ मती पूछो। हाँ। थे कहूँ देवो? आ केवो। मारे तो तुमार करणो है कितरे रो। अरे। उण जवरी कह्यो, क्योंकि असली जो जवरी है वो हीरे री कम कीमत कदी नी होके। अरे। उणे के भाई, इणी वो अनमोल हीरो है, मैं इणी कीमत कर नी सकूं। हाँ। पण एक शर्त है। अरे। मारे तीन दुकान है। हाँ। तीन ही दुकान में 5-5 मिनट दुकान रे मों थने बाळूं। अरे। अन पेड़ी हूँ, दुकान री पेड़ी हूँ बारे माल नोखी जको इण हीरे रे बदले में थारो। थारो है। इणे के रे, आ शर्त ठीक है। ठीक है। हीरो जवरी ने दे दियो। अरे। बड़ियो होने री दुकान। हाँ। तीन ही दुकान, एक होने री, एक हीरा पन्नों री, एक लोह री। अरे। पहलड़ो ही बड़ियो होने री दुकान में। हाँ। कासरो शोरूम बणियो। अरे। तरह तरह रा मों है होने रा दागीना मेलियोड़ा। खमा। भाई विचार करियो। अरे। कंठी लूंक, टोपस लूंक, तिमणियो लूंक, रकड़ी लूंक, आड़ लूंक, सोरे लूंगड़ा लों रा। हाँ। लूंगों री डबी रे हाथ दियो के आ डिजाइन ठीक कोनी। अरे। बीजोड़ी डबी रे हाथ दियो। खमा। जवरी के ले बारे आ। हाँ। के हजूर लीधो कांई कोनी। खमा। के नी लियो तो मारे हाथ री बात है कोनी। टाइम हो जको पूरो हो गयो। अन घणो करे तो है जा परो हीरे पन्ना री, इणे के रे कोई बात नी, हमके सूखा नी। हाँ। तो हीरे री पन्ना री दुकान रे मों बड़ते ही कहीं तो पगों हिरकाऊं, कहीं हाथों हिरकाऊं। अरे। पेड़ी हूँ बारे माल पड़ी जको आपरो। ओ बड़ियो हीरा पन्ना री दुकान। खमा। उठे कासरो शोरूम बणियोड़ो। अरे। भाई रे एक आपरे सेहरे रा 50 सेहरा दीहे मों। खरे। भाई रे तो बाको फाटो बकाल रो घी पाणी रे भाव। विचार करे, रातो लूंक, पीळो लूंक, गोल लूंक, भूरो लूंक, सपटो लूंक, यूं करते करते 5 मिनट पूरा हो गया। ले भाई बारे आ, के हजूर लियो कांई कोनी। अरे। के नी लियो तो मारे हाथ री बात कोनी, टाइम हो जको पूरो हो गयो। अन घणो करे तो लोह वाली दुकान में 2 मिनट हल्लो रह जाए। हल्लो रह जाए। इणो बतो इलाज है कोनी। ओ गयो लोह री दुकान में। अरे। उठे ही असला जी बात आगी। आगी रागी। बिसाब कहे गेंती लूं, पावड़ो लूं, तबड़ी लूं, कुर्सी लूं, कोटवाल लूं, दातड़ो लूं, ले कहूं माथे में। हाँ। लई ज्यूं कांई कोनी। अरे। तो अनमोल हीरो है और मिनखा जन्म अनमोल हीरो है। हीरो है। इणमें 1 हूँ लगा। हाँ। 25 वर री अवस्था वे। अरे। 25 वर री उम्र वे। हाँ। जेड़े होने जेड़ी दुकान। हाँ। जेड़ो प्योर होनो बननो है। हाँ। जेड़ो बन सके। अरे। अने 25 वर रो वे। अरे। पछे दुर्गा जी उणे स्कूल मेलो, वो आईपीएस अफसर बणी? नी बणे। को बणे। और 25 साल हूँ 60 वर री उम्र वे। अरे। जेड़े आ हीरा पन्ना री अवस्था है। खमा। जको करनो, मान सम्मान कमावणो, दुनिया में नाम कमावणो, अरे। धन कमावणो। हाँ। ओ 60 रे मों मों है। अरे। पछे तो भाई यो लोह वाली दुकान है। खमा। उठे तो पछे तो है ठग संसार जुगत कर जोही, भीड़ पड़्यो ले टाळा। टाळा। जीवत के हवेली मारी मुंह लग जावे ताळा। ताळा। आ डोकरा कद फेरेला माळा। श्याम पलटाई सफेदी, हमें केस पलट गया काळा। काळा। अरे डोकरा कद फेरे माळा। तो महात्मा लिखे, हेमनाथ जी महाराज एक वाणी में लिख्यो है।